भार्गव जेबे देल धनु तेबे दियो एक सर। हाँ धनु जेबे देइछि माने हेबी एक सर। बेश एक सर। क्यों दिखे बेसिबे तीर स्वर्ग मर्त्य ना पाताल मनरे विचार करी कुहतु ए भार्गव। ए कोण चक्र फल करे कालांतर कर्म करे गुणारोपण करी योजना करे महान अति आश्चर्य प्राणामर जागुति संदेह किए किए राम कुहतु भार्गव क्यों दिखे बेसिबे एकासे देखे भीषण मूर्ति किए तुम्हें नर रूपी बालक रूपे जानिली जानिली राम तुम्हें सही पूर्ण ब्रह्म देव नारायण एबे जन्म हेला मोर अहंकार। कोटि कोटि दंडवत आहे जग चरण तले हिली मो आश्रित इति जाना मर मगे इति जाना मर मगे रही चित्र सार्थ हिली धन्य ध्यान यही तुम्हें लक्ष्मी प्राणेश्वर प्रभु महापापी मु निकेत्र करी धरा एक वंश बारे रत्न स्नान कराई धरित्री बिना दोषे
କରିଛି ମୁଁ ହତ୍ୟା କେତେ ନିରୀହ ଜୀବନ ସେ ଯେ ପୁଣି ମାତାଙ୍କ ମାତୃ ହତ୍ୟା ମହାପାପେ ହେଲି ପ୍ରଭୁ ମୁଁ ପତିତ ଏ ପାପୀର ନାହିଁ ସ୍ଥାନ ସ୍ୱର୍ଗପୁର ଆଉ ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା ତବ ଶ୍ରୀଚରଣ ତେଜବାନ ସ୍ୱର୍ଗପୁର ରଧ କର ମନବାଞ୍ଛା ତବ ହେଉ ପରିପୂର୍ଣ୍ଣ। ଫେରି ଯାଅ ମହେନ୍ଦ୍ର ପର୍ବତେ ଅତୀତର ପାପ କରାଅ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ। ହଁ ଆପଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରେ ଜୟ ପ୍ରଭୁ ଏବେ ମୁହିଁ ମହେନ୍ଦ୍ର ପର୍ବତ ତପ ବଳେ କରିବି ମୁଁ ଚିତ୍ତ ସିଦ୍ଧ ପାପ କର୍ମ ମୋର ପ୍ରଣାମ ଚରଣେ ତବ ପ୍ରଣାମ ଚରଣେ ତବ ପ୍ରଣାମ। ଚିନ୍ତା କରୁଥିବେ ଜଣେ ବୃଦ୍ଧ ପିତାମାତା ତବ ଚାଲନ୍ତୁ ଗୁରୁଦେବ।